अगले ऐसे ऐसे करे तले हाथ से टच कर देले हम जान के लंगड़ बदमाश होखबे करल। हां महाराज के शौखे होला। अच्छा भगवान कुंवर जी हमने के न रहू लंगड़ देखो न पहले ना। बाकी एगो बात हो जितना जितना लंगड़ लो बात देह भले पातो रही हां भले देह लंगड़ा है बाकी जगह पर बहुत तगड़ा है जने हम तो बहुत रीस भले पुलिस पकड़ ले तो लंगड़ से ना जुराई जाए पूछो का है गुड़गड़ सज रहीबू हां गलतियों करी लो उठ के भाग जाइबू हां आ लंगड़ सज रहीबू टूटही गोड़ हमनी के गोड़ में बमर नहीं और झुरा ले जा उठबो करबू न तो कचरैला बेंग नहीं टंगाइले उठिए समय हो मुझे तो धनुष बहुत बहुत पुरस्कार ला प्रोप्राइटर रोशन यादव जी कृति फैशन यादव मार्केट अंदर अब कुंवर जी से आनंद ली तो सीताराम बोल ते लइकवा जोन फैन बालू हां हो जा हो हेललू हां बतैलो अब से मैं का यार कैसन को नहीं तो छोड़ो ना लंगड़ा सरवा अकेले हूं जमा देले तो दू गोला रास के अब बाउर गइबो तो तीन पीढ़ी जे चल गइल बा ओकरो के हां जे आवेले बा ओकरो के हां कोठरी खंगार के जाले सगरियावत नहीं बाकी हमने कई भिखारी ठाउए कहल बात का उनके जीभ भोरवा में कटाला घरे जाइले जाते काहे तो जान जाइले कि उ सेवा करता गरिया सधावे ला लो ओही उम्र का छोट लइका सियान लो ना छोटकू लो छोटा छोटा गोनई सुन के हंसले बड़े रात भर जाके सूत गइले हां आ उ जगले काका 5 बजे रे ए अभी गोबरू ना उठाओ आ गाय नदा पर ना बन्हाई तो बुढ़ियो कहीं काज रहुए बहाना दी पानी कहां सुतल बा ई बेरली कहां गइल गोनई सुने के को कुंवरवा लंगड़ा के अच्छा कब बजे आइल बजले आइल रे 2:30 बजे 2:30 बजे 1 घंटा सुन के ना जाला भोरे लंगड़ा से हई होकर पानी मारो जीव कटाला चाचा जान जलिए केहू सेवा दे रहल सध जाला ओई बड़ी मन मरले बड़ू जूली हाय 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 आवा मन मत मारो मन मत मारो अब का मन मरले बड़े आ मन मरले बाबू मत मारो मत मारे वाला का मुआ दो 10-12 नंबर अरे काहे अरे बाप रे कितना डाल देले बड़ी जी खींची ना ए भाई तू देखा तब से जानता नहीं कि भाई हो तू मर्द तो नहीं प्योर बड़ा एकदम मर्द हम से हम कहता नहीं हारमोनियम बढ़ाओ तो कम कोई थला एई वो कथक पढ़ाइए ना खट दे नटी पर ले साउंड को दल है का एकदम रौरा पूछो तनी कि काहे मोन न मार ले बने काहे न मोन मारी अपरा के मौगी हर गांव के भौजी भोजी है देवर भसुर लोग के छोड़ दी छोड़ दी। और बूढ़ भैया ई मौगा दुआरिये पर बैठ के हमरे के टुकुर टुकुर ताके नी चुप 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 मौका कहबे मत लजो आ मऊ मत कहो काहे न मौक कही शेरे सिवान हो बर विदाई कह दिलू अच्छा जितना कुंवार लइका बड़े सब लादे के पड़ जाई है दिल में कितना कष्ट बा जाड़ा के लहरा लजा मो उनका बताऊं दी भाई तो लौकेला ना का लौकत नहीं के भोर में रात में ना लौके परसों तो भोरे में लगुए गाय बोले पगहा खोल के देह सुगरा के आ लेके चल दे रास्ता में देखो तारे जब साढ़ के लगे ले गो तो तारे गाय होई जे भी मौगी के ले भाई तो मुआ देले रह का कोही जाड़ा के लहरा भातार गोइनी बहारा जरेला जवानी जैसे जरे गुइठा के आहारा लोहर में एको अक्षर पढ़ल पानी ना ना हमारे भी मोबाइल बा और सुनो तनी कि राउर दोस्त बटे रोवा चोरी चुप के रोजे बतियावे नी तनी हमारे से बर बतियावा ना दी बोला मुए रूसल बका अरे रुसल का एक साल फिर के हमारा बाद- सुनील भैया पुरस्कार दल बनी कंप्यूटर सेंटर एंड रेलवे आरक्षण टिकट बुक किया जाता है बहुत बहुत एक साल के बात रही तब ना 3 साल से राजा जी बाहर बन बाल बा 3 तल से हाँ हम तो जानी 3 तल से गावेल बा 3 साल से बहरे बा तब तो लो में गइल बा कहो का कहता तनी देखी ना हमार भतार के नंबर बा का राउर लगे तनी खोजी ना होई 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 नाम बोलियो बता के अपना नाम आ ये माई हमनी के भोजपुरिया नारी है अपना मर्द के नाम मुंह से ना धरे कौन चीज से धरेलू मुंह से ना धरे ना ठीक पहले बड़े लिख दी हो ठीक पर वो पढ़ी ना हमार भतार के नाम आई ना तो अंगुरिया धो दे लगाओ लगाओ
अच्छा नंबर धरत नहीं हाँ, बताओ बोली खलीफा ना ई नाम ना मौसा के नाम हो राम अवतार हाँ ये माँ ई तो बाबा के नाम हो अरे प्रेम से कोनो बात कहो धीरे से हम तो प्रेम से कहतनी मकरध्वज बे ई तो हमर खास अपन भाई के नाम हो काशी चाचा के नाम हो बंधन इहो बाबा के नाम हो राजा घुरेशन हाँ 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 इहे हमर भतार के नाम हो अच्छा तो पहले ना बताओ ते ही घुरेशना बोल नंबर मिल गई तनी मोबाइल दे दी हमारे भी होइए नहीं ला है कौना से बतेबो है मोबाइल के मौसा हमें सूख गइल बड़े बुढ़ापा से ए मोबाइल के पाउन हमें लगाओ हम सुकल से ना बता आई रे माई इतना मोट तो हमार हाथ में शोभा देला आई माई ई तो लॉक बाजी खुली के तिया एप्पल हो एप्पल पहले चेहरा देख के खुल जाता आप ही नहीं के घरे घर ने सुता रहनी आँखिया खोलवा के सुतला में 6,000 रुपया ट्रांसफर करा दे तब से अपन फोटो के हटा देले बनी तब से छोटे लाल के फोटो लगा देले बनी आ वो एगा ना साफ प्रचंड क्रोधित बड़े तावना बेरा के साफ भोजन के से सुतलो रह हम के ऊंचाई के रूप में ले आई तले अंगे टूट जाई खोल देले बनी जब खोल देले बनी तनी गप से नंबरवा दे दी गप से गज से नंबर दे दी लगाओ 94,400 चुकचुका के 94,400 ठीक बटे अच्छा ए जी चुकचुका के का हो अरे की पैंटवा नहीं खोल ले की का पैंट नीचे वाला गोल का नहीं अच्छा की पैंटवा के नीचे वा है हाँ हाँ गोले गोले हां जीरो दबू नु तो चुक चुक बाजेला आगे बोली ना 94,400 चुकचुका के हो हाँ 95,500 कुंवरी में पुकपुका के ऑनलाइन से ए 95,500 ठीक बटे हाय पुक पुका के का हो अरे ऊपरवा देखबू तो एगो लॉ में बवन आगवा टेढ़ बा हां पुक पुक करी भस भस करी लगाओ टिस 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 पिस, पिस। मोबाइल हक दलस क्वेश्चन नंबर देले बनी तो जाते नहीं खे देवरस तो वो बता दो एगो ए देवर बाबूआ अपना भैया के दूसरा नंबर दी लिखी बोली 97,700 हाड़ी में 97,700 हाड़ी में बाकी नंबर है कमलबास कुंवर के गाड़ी मोर जी में। के चुप रह लगे गाड़ी लगल बा 5 गो हेजा नंबर लगइबो आ 5 गो हेजा जाके गाड़ी में बैठ के नंबर लगइबो वो करी की गाड़ी ही हो लगाओ लगाओ टिस टिस पिलिली पिलिली उठाइए चल ना, गई पिलिली पिलिली उठाइए ना। पिलिली पिलिली हेलो हेलो आवाज जाता जी वेने से जाता तो ओने से ना होत हुई के बोलो तनी राजा जी ना हम महाराजा जी बोलो तनी आइए जान राउर गोड़ छुके गोड़ लगत गुड़ छूके हमरा तो गुड़ हइए नहीं के तो छुलू हो कौची कौन छुलू है निमनका के सुखाला का आइए सैया जी सुखाल का बहुत लयदार ही है बबुआ सुखल को गुड़ छुए लेनु ठेहुन रुपए के मन को दाला जानी हक कोई समाचार रोवा का करतनी ड्यूटी से आके हम अंडा उबाला तनी आई रे काली माई रोवा अंडा बोलतनी ना तो जे हम एसपी भइल बनिया के ए जी गावे ना इनका आई अपन तू कहो का हाल का हम अपन दुख कोही भोर के जाड़ जब हाड़ में समाता ना आई रे माई रुआ के मुंह खुल जाता खड़ा हो जाता भोर के जाड़ हाड़ में लगता तो रुआ खाड़ हो जाता हाँ। ओहो तू अपन दुख तो जनता के बता देलू कि तहर हवा लगला से रुआ खाड़ हो जाता गार्जियन लोग बैठल बा हाँ जी सुनी जल्दी घरे चली आई काहे के बोरसिन से काम नहीं खे चलत आप तो हमार जुड़ा जोबन में सर्दी लागत